शहनाज़ गिल अदाकारा भी आहे, मॉडल भी आहे त ॻाइणी बि आहे ऐं अॼुकल्ह मथसि क़िस्मत ॾाढी महिरबान आहे छो त हू जेको करे थी उहो खेसि अञा वधीक मक़बूल करे रहियो आहे। मनमोहणी पंजाबी अदाकारा शहनाज़ गिल लाइ अॼु ख़ासि ॾींहुं आहे। संदसि ख़ासि ॾींहं जे हवाले सां अॻिते ॼाणींदासीं। पहिरियां नज़र विझूं था शहनाज़ गिल जे कैरियर ते। अदाकारा हिंदी टीवी ऐं फिल्मुनि जी अदाकारा आहे, पर नंढी उमिरि में ई एॾी मक़बूलियत सभिनी लाइ हैरान कंदड़ आहे। तोड़े जो ॿियूं ख़ूबसूरत अदाकाराऊं बि बॉलीवुड इंडस्ट्री में मौजूदु आहिनि, पर हिन जी शख़्सियत अहिड़ी वणंदड़ आहे जो हर माण्हू हिन जो मदाह थी वेंदो आहे। शहनाज़ गिल जा इंस्टाग्राम ते 16 मिलियन खां वधीक फॉलोअर्स आहिनि ऐं हूअ सभ खां पहिरियां 2015 में मॉडलिंग कंदे नज़र आई ऐं पोइ 2017 में हिकु पंजाबी फिल्म में आई। पर जेकॾहिं ईअं चइजे त शहनाज़ गिल जी मक़बूलियत जो सभ खां वॾो सबबु सलमान खान आहे त इहो ग़लति न हूंदो, छो त शहनाज़ गिल सलमान खान जे शो बिग बॉस जी पार्टिसिपेंट रही आहे। तंहिं बाद सलमान खान ऐं शहनाज़ गिल खे केतिरा ई भेरा हिक ॿिए जे वेझो ॾिठो वियो। शहनाज़ गिल सलमान खान सां फिल्म में बि कमु कयो ऐं बिग बॉस खां पोइ हूअ बहितरीन अदाकारा तौरु उभरी। ताज़ो विराट कोहली सां हिकु इश्तिहारी वीडियो में बि नज़र आई, पर ताज़ो हिन जी हिकु म्यूज़िक वीडियो थरथलो मचाए छॾियो आहे। पंजाबी में हिकु लफ़्ज़ हां जी आम तौर ते ॻाल्हायो वेंदो आहे ऐं हिन गाने जा ॿोल बि हां जी आहिनि, जंहिंमें शहनाज़ गिल सभिनी मदाहनि जी दिलि खटे वरिती आहे। शहनाज़ गिल जे लाइ चयो पियो वञे त हिन वीडियो में जेके बि माण्हू मौजूदु आहिनि सभिनी खां वधीक ध्यानु शहनाज़ गिल हासिल कयो आहे। अॼु शहनाज़ गिल लाइ ख़ासि ॾींहुं इन करे आहे त मक़बूलियत जूं नयूं मंज़िलूं माणे चुकी आहे, छो त शहनाज़ गिल जो गानो हां जी गुज़िरियल राति रिलीज़ थियो हो ऐं हिन वक़्त ताईं 6.5 मिलियन व्यूज़ हासिल करे चुको आहे ऐं तेज़ीअ सां वायरल आहे। इहो गानो शहनाज़ गिल जी नई ईंदड़ फिल्म थैंक यू फॉर कमिंग जो आहे, जंहिंमें शहनाज़ गिल खां सवाइ भूमि पेडनेकर, डोली अलूवालिया ऐं शिबानी बेदी मुख्य कास्ट में शामिल आहिनि। फिल्म ईंदड़ महीने अक्टूबर में रिलीज़ थींदी।